ए राजा हमरा के आजमगढ़ घुमाए दा। ए राजा हमरा के आजमगढ़ घुमाए दा। चल के मुबारकपुर के सड़िया किनाए दा। भंवरनाथ बाबा के हो दर्शन कराए दा। ए राजा हमरा के आजमगढ़ घुमाए दा। बस रउआ लोग से यह प्यार आशीर्वाद के हमेशा उम्मीद रहेला, आगे भी रही। और अभी सही में बहुत सारा कलाकार लोग बाटे, हम एहिजा बानी बैठ के सब लोग के सुनब, सब लोग के प्रस्तुति देखब और रउआ लोग भी एंजॉय करी, हमहू एंजॉय करत।